प्रणाम भैया। जैसे कि रोआ लोगन जान रहल बानी कि हम गायक कलाकार अरविंद लहरी। आज हम रुआ लोगन के बीच में बड़ा दुख के साथ आयल बानी। एकरा पहले हमार 2 गो गाना के शूट भइल रहा। वीडियो आप लोगन के बीच में गइल रहा। बड़ा प्यार दुलार आशीर्वाद मिलल, लेकिन बड़ा दुख से कहा के पड़ला कि हमारो वीडियो दोनों गाना के डिलीट हो गए। डिलीट हम अपना मर्जी से ना कैली, ना तो हमारे भैया म्यूजिक डायरेक्टर अपना मर्जी से ना कैले बाड़े। वीडियो में कुछ मिसिंग और वीडियो चोरी होने के कारण ही हमारा वीडियो डिलीट हो गई। बहुत दुख होला जब कोनो मंजिल आके वापस चल जाला। रुआ लोगन के प्यार दुलार आशीर्वाद इतना मिला कि ई लहरी जितना कबू सोचले ना रहा उतना प्यार दुलार आशीर्वाद मिला, लेकिन शायद किस्मत के सही ना लगन। किस्मत, लेकिन हम एक बात से और सहमत बानी, किस्मत जो भी करावेले अच्छी करावे, जब भी करावेले अच्छा करावे। शायद इससे अच्छा भी कोनो मौका मिले कि हम रुआ लोगन के बीच में इससे भी बढ़िया प्रोग्राम, इससे भी बढ़िया वीडियो रुआ लोगन के बीच में भेजी, जो रुआ लोगन के बड़ा प्यार दुलार आशीर्वाद से होके और आगे के गीत सुने खातिर हमें पूर्ण रूप से हिम्मत देवे खातिर रुआ लोगन के आशीर्वाद की कामना बा। वीडियो डिलीट भइल हमरा बड़ा तकलीफ बा कि रुआ लोगन के प्यार दुलार 1 महीना में 2.5 लाख व्यूज उस पर आया था। बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। पर वीडियो चोरी होने के कारण, हमारा गाना जो था वो चोरी होने के कारण हमें वीडियो डिलीट करना पड़ा। इसकी वजह से हम आपको से बहुत क्षमा मांगते हैं और कोशिश है कि दोबारा ऐसा नहीं होगा। और ज़्यादा कुछ क्या कहें, आप लोगों से हमेशा आशीर्वाद का कामना रहेगा। प्रणाम भैया। जय भोजपुरिया श्रोता समाज। आप लोगन बाड़े तो जहान बा, आप लोगन बाड़े ना हमें तो कुछ ना बा। जवन बाड़े रुआ लोगन से ही बा, और हम साहब की हमेशा ऐसे ही बनी रही। अपने छोट भाई छोट बेटा के हमेशा ऐसे ही आशीर्वाद दी। प्रणाम।